हस। ओए। अरे हमन नाचत हन, भजन करत हन, एम भुला गेन मोर भाई। काला? अरे पाछू डहान ले कइसे छम छम करके आवाज आवत रहिस हे। कतकन? ये डहान ले। हाँ। अइसे लगथे आधा रात के बेरा में कोन हे ना कहाँ जात हे। अइसे कर हेमंत, हाँ। त ये गली में जा, मैं ये गली में जात हों हेमंत। हाँ। मोला दिखही त मैं तोला बताहूँ। लेकिन मोला दिखही त मैं तोला नहीं बताहूँ। मोला नहीं बतास। वाह रे बेईमान, अइसे बात नहीं मोर भाई। हाँ। जा भाई जा, ये आधा रात के बेरा में कोन नारी प्राणी हे जो आधा रात के कहाँ घूमत, ओकर घर तक छोड़ देबो हेमंत। हाँ। ले ठीक हे, त ये गली में जा, मैं ये गली में जात हों। हाँ। आ जाही दानी, मोर आही परदेस ले। आवत रे हेमंत। हाव, हाव, दिखत हे। जी भर के देखत रहिहौं, धनी ला निहार के, जी भर के देखत रहिहौं, जोही ला निहार के। आ जाही दानी मोर आही परदेस ले, आ जाही राजा मोर आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं जोड़ी ला निहार के, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आ जाही धनी मोर आही परदेस ले, आ जाही धनी मोर आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं जोड़ी ला निहार के, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के, जी भर के देखत रहिहौं जोड़ी ला निहार के। ए भैया! अरे का हो गे हेमंत? छम छम। छम छम? अरे का आगे रे? कते कोन हरे मोर भाई? परेतिन आहे। परेतिन आहे? हाँ। अरे कते कर जाम गाम परेतिन निकले हरे बेईमान। परेतिन आहे? हाँ। अरे जा तो देखबे रे, परेतिन कइसे दिखथे तेला देख के आबे हेमंत। ते अभी डरवा झचका के आ, मोहिच ला भेजत हस। अरे देख हेमंत, ते छोटे हस भाई, मैं बड़े हों, अउ बड़े के बात ला छोटे ला मानना चाहिए हेमंत। हाँ, ते तो ताकत वाले हस रे, ताकत वाले। ताकत है। ताकत है, ताकत से जा भाई, हिम्मत से। हिम्मत से? हिम्मत से। ये हिम्मत कते मेडिकल मिलही? मेडिकल में मिलही। अपन अंदर आत्मा के हिम्मत ला निकालना हे हेमंत। ले जा भाई, जा, जा अउ देख के आबे। देख के आ? देख के आ भाई। हाँ। आराम से जाबे रे हेमंत। हाँ। ये, दे, दे, दे। अब का हो गे? लंबा। लंबा? करिया। अरे का करिया? पूरा पगला गे हे का बने? बता दे रे। का लंबा? सांप रे? हाँ। सांप? हाँ। अरे जा रे, जा रे, कोई चाब चुबा दिही। हाँ, लटके। लटके? हाँ। का में लटके हे मोर भाई? परेतिन। परेतिन के में? अरे जा ना रे, परेतिन ला चाब दिही रे। हैं? चाब दिही। हमला 4 लाख मिलही त। 4 लाख मिलही। परेतिन ला सांप चाबही, मरही त ले 4 लाख मिलही। वाह रे बेईमान, अइसे कर भाई, जा देख के आ बने, जा बने, हिम्मत से जा। हिम्मत से। हिम्मत से जा, ताकत से। रवा, रवा, रवा। टूरा पगला गे तइसे लगथे। का हो गे हेमंत? अरे भैया। का हो गे हेमंत? अरे, सांप के चुंदी जागे। सांप के चुंदी जागे? कते सांप के चुंदी जागत होही दाई? कते सांप के चुंदी जागथे? ये हेमंत, ओए। सही में सांप के चुंदी जागे रे? हाँ। रुक तो मैं देख के आत, खड़े रह। कते का सांप के चुंदी जागे कहिथे। ये दे, हेमंत, अरे वो सांप के चुंदी नो रे बेईमान। हाँ। अरे वो माई लोगन के बेनी हे। बेनी हे? त जी। मैं सांप के चुंदी जागे। सांप के चुंदी, कते सांप के चुंदी जागत होही। हेमंत, हाँ। ये कोई नारी प्राणी हरे मोर भाई। आधा रात के बेरा में यहाँ 12-1 बजत हे, कहाँ आत हे, कहाँ जात हे भाई? ओकर नाव गाँव पता ला पूछ के आ जातेस हेमंत। हाँ। हाँ, ले जा, मैं कर खड़े हँव भाई। हाँ। तो सुन ना। हाँ। ये दरी के मैं तय नहीं जाते। देख हेमंत, ते छोटे अस भाई, मैं बड़े हँव जी। अब बड़े के कहना ला छोटे ला माने ला पड़थे हेमंत। ऐसे का? हाँ, ले जा मोर भाई। ले जात। हाँ, ले जा। लगथे तीन तीन ठन लोटा धरे हागा पोका वाले हो सकथे। अब सेप्टिक नहीं होही का ते मन तिहाँ तेकर बाहिर डहन निकले हे। ये लो। ये। ए दादा, ये भैया। का होगे हेमंत? नी जमत। नी जमत हे? मोर से बात ही करना नहीं चाहत। ते का बोलेस तो हेमंत? का बोलेस? ये! झचका के मार देबे। अरे प्यार से बोलना हेमंत। प्यार से? प्यार से। मतलब I love you. I love you बोलबे। यार भी I love you बोले यार। उसा नहीं मोर भाई, प्यार से दीदी करके बोलना है मोर भाई। दीदी, त तय बनाबे बीबी। देहू तड़हाक ले। उसन बात नो हेमंत, जा भाई प्यार से पूछबे, ए वो दीदी, ऐसे कहिबे। ले रे भाई। हाँ, ले जा। ले जा तो। ले जा, जा, हिम्मत से जा। ताकत से जाबे रे हेमंत। हाँ। ये दीदी। आई का हे मोर भैया? बड़ कुंवर गोठियाथस वो। आई का होगे भाई? त सुनत हस, तोर हागा पोका निपट गे का? आई? वैसन बात नो हरे गा। हाँ। मोर पति ह परदेस कमाए बर गे हे। आज ले नी आहे, ओकरे अगोरा करत में शंकर भगवान के मंदिर पानी रुकोए बर जात हों गा। ऐसे का? त ये भैया। हाँ हेमंत। ये तो बता डारिस। का कहिथे रे? ये कथे। हाँ। कि ये शंकर भगवान के मंदिर जाथे। मंदिर गे रहिसे? ये आधा रात के बेरा में कहाँ मंदिर जाही? हेमंत, अरे काकर घर के हरे गा? ओला पूछ ले हेमंत, ओकर घर तक छोड़ के आ जाबो मोर भाई, ओकर नाव गाँव पता ला पूछ लेबे हेमंत। ऐसे का? हाँ, ले जा, पूछ के आ। पूछत ला। पूछ ना जी, बार बार जाबे तबे तो बात बनही। ये सुनत ह? हाँ गा। त एक बात पूछना चाहत हूँ तोर से। आई पूछ ना भाई। त अतिक अंधियार के ते कहाँ जात हस? अउ काबर जात हस? अउ कहाँ रबे? अउ कहाँ सुतबे? कहाँ सुतबे? सब बात ला बने बुने पूछथे दीदी हो। कहाँ आथस, कहाँ जाथस, कहाँ रथस, कहाँ सुतबे कथे। जंगल में जाके सुतहूँ, ते मोर सन काबर लगत हस रे पेरू के तितरा? मोला तितरा कथे, तैं तितरी। आई, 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 ये हा तो हमर माई लोगन म ले वो पन्ना के यार झगड़ा लड़े में, ते हा तो पक्का होबे, होबे, होबे। मोला होबे कथे। मैं तो इस गांव का सरपंच या तो विधायक जरूर हूँ। हाँ, विधायक होही बठवा। हाँ, मोला बटकता है बठवी। आई, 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 कहाँ रेस रे? तोर चेथी में धनिया मेथी बोहते। हाँ, मोर चेथी में धनिया मेथी उगा, तोर कान में थरहा उगाहूँ मैं। अरे, थरहा उगाए, कहाँ रेस रे चेपटा? तैं चेपटी। आई, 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 ये कर सन झगड़ा लड़हूँ या, त रात घलो पहा जाही। चिन्ह पहचान, मोला सब बात ला पूछ डरिस हे। फेर महूँ जाके पूछ लेथों कि ये मन हा कोन हरे अउ कहाँ जावत हे तेला। आई सुनत हस भाई? काय? तेहा त मोला सब बात ला पूछ डरे गा। है। लेकिन महूँ पूछों तेला बताबे का कथों मोर भैया? बिल्कुल पूछ सकते हो। अब आया ना ऊंट पहाड़ के नीचे। आई तुमन हा कोन डहर के हरो कथों भाई? कोन डहर के हों? मैं आज ले नी जानंव मैं काकर डहर के हों तेला। मोला लगथे, ये जो मोर पीछू में हे नी लमगोड़हा। हाँ गा। ये मोर मामा साइड के हे, मैं यही गांव के सरपंच साइड के हरों। सरपंच साइड के। अई वइसन बात नोहे मोर भाई। त कइसे? तुमन ह कोन गांव के हरो कथों भइया? यहू ला बताए लागही। हव गा। ये दिखत हे ना, बाठू पीछे किंजरत हे। हाँ। ये ह हरियाणा गाय के, अउ मैं जर्सी गाय के हों। जर्सी गाय के। अई मोर पूछे के मतलब वइसन नइ हे मोर भाई। त कइसे वो? अई तुमन ह कोन जिला के हरो कथों भइया? लस खवाथे पुछई के मारे। ये दिखत हे ना लंबा कन हे। हव गा। ये ह सांप बिला के ये, अउ मैं नानचुन हों त मैं मुसवा बिला के हों। मुसवा बिला के। अई मोर पूछे के बात ला ते नी समझत हस मोर भाई। त काला कथस वो? मेंहा तो सुग्घर अकन तुंहर नाम का पता अउ जिला ला पूछत हों मोर भइया। ये भइया। का होगे हे मन? मोर से नी जमत धरत। अंते तंते गोठियाबे त काला जमही। का पूछत हे रे? वो जी, वो बिला वगैरह पूछ। बिला नहीं किहिस होही रे, जिला किहिस होही रे, मैं आवत हों। ठीक है, खड़े रह बे, चुपचाप बता दो हे मन। सुना त दीदी। हाँ गा। ते हमन ला पूछथस दीदी, कोन गांव, कोन जिला के हरो, अइसे करके नाव गांव पता ल पूछत हे। त सुना त दीदी, हमन लखनपुरी चार आमा उत्तर बस्तर कांकेर के रहवइया अन दीदी। सुन, ते तो जानते हस दीदी, अरे बचपन ले टूरा मजा कहा हे। हाँ। अरे हंसी ठिठोली करत रहिथे, गोठ बात करत रहिथे। एकर से अगर गलती हो गई होही त मैं माफी मांगत हों दीदी। ले का होइस गा? मैं ह एला माफी मांगे बर मैं तोर कर भेजत हों। हाँ भाई। ये हेमंत। ओए। ये तो हमरे गांव डहन के दीदी ये रे। हाँ। जा बने हाथ पांव जोड़ बने माफी मांग लेबे, आए मोर भाई। हाँ, जा माफी मांग। का बोले? बोलबे मोला माफ कर दे, मैं तो ओकर लइका समान हों मोर भाई। हाँ। हाँ, ले बोल। सुनत हस वो? हाँ गा। अगर मोर से कुछु गलती होए होही तो मोला अपन लइका समझ के माछी दे देबे। माछी दे दे? तोर माछी नहीं, तोला माटी दे दिही। वइसन नहीं मोर भाई, माफी दे दे बोलना हे जी। मैं आज ले माछीच कथंव, ले ओसनेच के माफी दे दे। ले का होइस मोर भाई, गलती सबो इंसान से होथे गा। सुनत हस हेमंत, ओए। ते दीदी ला ओकर घर तक पहुंचा दे भाई। हाँ। अरे मोला कार्यक्रम वाले मन के फोन आवत हे, मैं जावत हों घर डहर। बिल्कुल भइया। ठीक हे, अउ ईमानदारी से घर तक पहुंचा देबे, बीच रस्ता में मत छोड़बे रे हेमंत। हाँ। ले ठीक हे? हाँ, धीरे धीरे छोड़ के आबे हेमंत। हाँ। त सुनत हस वो? हाँ गा। त तोला कहाँ छोड़ना हे, छोड़ देता। मोला छोड़े बर नी लगे मोर भाई, काबर कि मोला ये गांव में आए 15 साल होगे गा। अइसे का? त छोड़े ल नी लागी? नहीं लागे गा। काहे कुछ दिक्कत होए में मोला कॉल कर लेबे, नंबर ले ले राखत हों। अई कहीं दिक्कत नहीं होय मोर भाई। अइसे का? ले चल देबे त महूं चलत हों, मोला भी ना नौकर लगना हे। ए गांव में काकरो घर बर्तन वर्तन मांजे के में लगा लेतिन का अच्छा। अई, ये दुनिया बहुत बड़े हे मोर भाई। हाँ। तोला कहूं ना कोनो जगह नौकरी मिल जाही गा। मिल जाही। हाँ गा। ये दे मोर टल्लू मेचका लगाहूं कथे। मोर घर में आबे कथे। कतिक रुपया रोजी देबे मोटू? कोचरहा मुंह के। आज बिहनिया ले तेरी आँखी फरकत हे, आज बिहनिया ले तेरी आँखी फरकत हे। छानी परवा बइठे कौआ काव काव करत हे, छानी परवा बइठे कौआ काव काव करत हे। सुरता के दिया ला राखे हवं बार के, जी भर के देखत रहितेंव जोड़ी ला निहार के, जी भर के देखत रहितेंव राजा ला निहार के। आ जाही घरे मोरे आहे परदेस ले, आ जाही राजा मोरे आहे परदेस ले। जी भर के देखत रहितेंव जोड़ी ला निहार के, जी भर के देखत रहितेंव राजा ला निहार के। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।